कांग्रेस नेता राहुल गांधी जो वाक्य सब से कहती डरो मत से अनुप्राणित ही कांग्रेस दलर भितरे जो कार्यक्रम चली जहा द्वारा दल सारा भारत वर्ष रे धीरे धीरे दुर्बल हो जाउची एवं ओडिशा रे मध्य 6 गोटी निर्वाचन रे पराजय वरण करची तारी उपरे मु मैडम सोनिया जी को एक पत्र लिखि जहाँ कड़ुआ सस थिला ता जनईथिली एवं सबु सीडब्ल्यूसी मेंबर को मध्य देइथिली। परवर्ती अवस्था रे ता प्रेस रे भगट हैला। मु धन्यवाद जनईबी समस्त इलेक्ट्रोनिक्स मीडिया प्रेस मीडिया केवल ओडिशा नुह जातीय गणमाध्यम को मध्य ए पत्र को गुरुतर सह नहीं समस्त या ऊपर आलोचना कले दीर्घ सप्ताह धरी। तेणु मोर जो कांग्रेस दलर विचारधारा कांग्रेस दल को सुधारिया उद्यम थिला ता सर्वोच्च नेतृत्व पाखे पहुंची आलोचना परिसर भुक्त होईची। तेणु मुझे खुशी अच्छी जे परवर्ती अवस्था रे कांग्रेस या ऊपर निश्चित कार्य ग्रहण करिवो। शुणु अर्थ बुझी पारि एवं मुझे कही सारी उपरे निश्चित रूपे परवर्ती अवस्था देखिए आपण नेशनल लीडरशिप आलोचना हम एवं गोटे हैंडल जो दबार थिला कांग्रेस रो कार्यकारिणी कमिटी को से हैंडलटा मु धरई देइछि जे कोट ना कोठी ऊपर के मो खोली पार नथिले निश्चित आलोचना हम। मु कांग्रेस मते बहिष्कृत करिछि कांग्रेस मु बहिष्कृत हेछि प्राथमिक सदस्यतारू किंतु मो विचारधारा कांग्रेस दूरे पारिबो नहीं। मोर जो कांग्रेस विचारधारा मो मध्य अच्छी आम परिवार कांग्रेस सहित संश्लिष्ट थिले कांग्रेस सहित मत दूरे दी पारे किंतु मो मध्य कांग्रेस को देई पारिबो नहीं कि मो विचारधारा कांग्रेस को दूरे पारिबो। एबे आपण राजनीतिक भाग्य भविष्य कुआडे देखछन कोन करिवे देखंतु ये तो मु वर्तमान सकाळे गणमाध्यम जानिया को पाइली। मु भाभी नथिली जे कांग्रेस घर भीतर सुधार आनिवो किंतु एपरि एक कार्यानुष्ठान ग्रहण करछंती। तेणु मु मोर जो माने समर्थक अच्छी वेलविशर अच्छी जो माने परामर्शदाता अच्छी समस्त सहित आलोचना कला परवर्ती पदक्षेप कौन हम मुझे ग्रहण करी। मु खाली एति कही रखा चाहे मु 24x7 समाज कर्मी समाज पाई कार्यक्रम करे राजनीति तार एक प्लाटफर्म। तेणु आग को चली एथुरु विराम नबार प्रश्न हो। ये प्रथम थर घटना जानी सुनी कि इनवाइट कर नथिले तो आगु को आपनकर किछि गोटे योजना देखंतु मोर विचारधारा कांग्रेस सहित अच्छी रहिबो बोली आपन कहि सारिछि। मु या पर आउ अधिका किछि कहया उचित मने कर वर्तमान मु से विषय रे कोनसी चिंता करी नाही। दल जेहेतु मते एक्सपेल कर देछि मोर सदस्यता विड्रॉ कर देछन्ती प्राथमिक सदस्य मते बहिष्कृत करिसंती तो मु वर्तमान कांग्रेस दलर सदस्य नु विचारधारा मो भितर कांग्रेस दलर अच्छी कांग्रेस पई अच्छी किंतु मु कांग्रेस दल सदस्य नु मु से ऊपर किछि कहवा उचित मने कर दल को आईना देखैबा काळ होला कि आपण पई देखंतु जे आईना देखिबार साहस रखि थाए से सबुथि पई प्रस्तुत होई थाए। तेणु दल को जदि आईना देखै मोर विचारधारा को आईना देखै जदि मो ऊपर कोनसी कार्यानुष्ठान ग्रहण कराइछि मु ताकू खुशी रे ग्रहण करूछि एथि पई जे दल निश्चित रूपे या ऊपर आलोचना करिवो आगो को दल सर आ गोटे कथा आपण सर आपण को ऊपर एते बडा आउ ता ऊपर तर्जमा करिवा आलोचना करिवा ठीक हबो नहीं। तेणु आमे राहुल गांधी को अनुसरण करूथुलु एवं तांकर जो गोटे वाक्य थिला सब से कहती जे कांग्रेस दलर जो माने कर्मी अच्छे से माने शेयर बाबर से कहा डरती नहीं डर मत। तेणु मु ता अनुभव करी कांग्रेस दल भितर जहाँ भूल होउची ताकू न डरिकी लेखिकी देइथिली किंतु परवर्ती अवस्था रे ताहा से माने निज ऊपर इम्प्लीमेंट करले नहीं पर को कहया पे सुविधा हुए। तेणु एथि अनुमान हैला जे नेतृत्व आपण तो राहुल गांधी मरिया छाड़ी पुणी आपण कहउछन तांका आदर्श अनुप्राणित राहुल गांधी आमर सर्वोच्च नेता यदि से भी भूल करिवे ताले आमर कहबार अधिकार अछि। तांकरी वाक्य जा थिला आमे रिग्रेट करना मु रिग्रेट करी नहीं या कहबार आवश्यकता थिला एवं परवर्ती अवस्था रे कांग्रेस पई या भल हम देखंतु मु का संगे आलोचना करिनी ए विषय रे
ମୁଁ ଆଲୋଚନା କରିବି ଏବଂ ତାପରେ ପରବର୍ତ୍ତୀ ନିଷ୍ପତ୍ତି ମୁଁ କହିଛି ଆପଣଙ୍କୁ ଯେ ମୁଁ ରାଜନୀତି କରିବି ଏବଂ କରିବି 24/7 ମୁଁ ରାଜନୀତି କରେ ଏବଂ ସମାଜର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ମୁଁ ନିଜକୁ ନିୟୋଜିତ କରିଛି ଏବଂ ମୁଁ ଆଲୋଚନା କଲା ପରେ ପରବର୍ତ୍ତୀ ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ଏପରି ଏକ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ହବ ବୋଲି ତେଣୁ ମତେ ଟିକେ ସମୟ ଦିଅନ୍ତୁ ଚିନ୍ତା କରିବା ପାଇଁ ଆଲୋଚନା କରିବା ପାଇଁ ତାପରେ ପରବର୍ତ୍ତୀ ସୋଫିଆ କଂଗ୍ରେସ ଦଳର ବିଧାୟିକା ଅଛି ଏବଂ ତାହାର ୟା ସହିତ କିଛି ସମ୍ପୃକ୍ତି ନାହିଁ ସେ ତାର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ନିଜେ କରିବ। ଆପଣ ପୂର୍ବରୁ କହିଥିଲେ ବୋଧେ ଚିଠିରେ ବି ଆପଣ ସୋଫିଆ ନାଁ ବି ମେନସନ କରିଛନ୍ତି। ସେ କଂଗ୍ରେସ ଦଳର ବିଧାୟିକା ଅଛି ଯଦି ବିଧାୟିକା ଅଛି ତା ନିଜର ଚିନ୍ତା କରିବାର ଶକ୍ତି ଅଛି ତେଣୁ ୟା ଭିତରେ ଦୟାକରି ଯେହେତୁ ମୁଁ ପ୍ରଥମରୁ କହିଥିଲି ଯେ ୟା ଭିତରେ କାହାକୁ ମୁଁ ସଂଶ୍ଳିଷ୍ଟ କରିନାହିଁ ମୁଁ ବ୍ୟକ୍ତିଗତ ଭାବରେ ଲେଖିଥିଲି ଚିଠି ଏବଂ ଯାହା ବି ହେବ ବ୍ୟକ୍ତିଗତ ଭାବରେ ମୋ ଉପରେ ହେବ ତେଣୁ ମୁଁ ସେଥିପାଇଁ କାହାକୁ ଏଥିରେ ସଂଶ୍ଳିଷ୍ଟ କରିବାକୁ ଚାହୁଁନାହିଁ ମୋର ଯେଉଁମାନେ ୱେଲ୍ ୱିଶର ଅଛନ୍ତି ମୁଁ ସମର୍ଥକ କଥା ବି କହୁନି ଯେଉଁମାନେ ମୋର ୱେଲ୍ ୱିଶର ଅଛନ୍ତି ଯେଉଁମାନେ ମୋତେ ପରାମର୍ଶ ଦିଅନ୍ତି ଆଜିକା ଘଟଣା ପରେ କ'ଣ ପରାମର୍ଶ ତାଙ୍କଠୁ ମୁଁ ଗ୍ରହଣ କରିବି କ'ଣ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ହେବ ପୁଣି ପରବର୍ତ୍ତୀ ଅବସ୍ଥା ଆମେ ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସମାଜରେ କରୁ ସେଟା ଲୋକଙ୍କ ପାଇଁ କରୁ ମୁଁ ଆନନ୍ଦିତ ଅଛି ଯେ କଟକ ସହରବାସୀ ମୋତେ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି ବ୍ୟକ୍ତିଗତ ଭାବରେ ଏବଂ ଆମେ ଲୋକଙ୍କ ପାଇଁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କରୁଛୁ ତେଣୁ ଇଏ ଯେଉଁ ମୁଲଚାଲ ଯେ ମୁଁ ଏଠୁ ବିଦା ହେଇଗଲି ପାଣିରେ ପଡ଼ିଯିବ ନାହିଁ ଆମେ ଲୋକଙ୍କ ସେବା କରୁଛୁ ସେଥିରେ କୌଣସି ପ୍ରକାର କମି ହେବ ନାହିଁ ଆଉ କଂଗ୍ରେସ ଯେହେତୁ ମୋତେ ବହିଷ୍କୃତ କରିଦେଇଛି ମୁଁ ତା ଉପରେ ଆଉ କୌଣସି ଟିପ୍ପଣୀ ଦେବା ଉଚିତ ମନେ କରିବି ନାହିଁ ଟିପ୍ପଣୀ ଦେବା ଉଚିତ ମନେ କରିବି ନାହିଁ ସମସ୍ତେ ଯେଉଁମାନେ କଂଗ୍ରେସ ଦଳର ଅଛନ୍ତି ବରିଷ୍ଠ କନିଷ୍ଠ ସମସ୍ତେ ମୋର ବନ୍ଧୁ ଥିଲେ ମୋର ବନ୍ଧୁ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ବିଷୟରେ କିମ୍ବା କଂଗ୍ରେସ ବିଷୟରେ ମୁଁ କିଛି କହିବା ଉଚିତ ମନେ କରିବି ନାହିଁ ମୁଁ ଭାବୁଛି କଟକ ସହରରେ ତ ମୁଁ ବିଧାୟକ ନାହିଁ ବିଧାୟିକା ଅଛନ୍ତି ସୋଫିଆ ଫିରଦୋଷ ସେ ତାର ନିଷ୍ପତ୍ତି ନେବେ ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ମୋ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ମୁଁ କରିଛି ମୁଁ ଯାହା ଉଚିତ ମନେ କଲି ଯେହେତୁ ଆମେ 6 ଥର ପରାଜୟ ବରଣ କରିଥିଲେ ଏବଂ କଂଗ୍ରେସ ଦଳର ହାଇକମାଣ୍ଡ ଗୋଟେ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛନ୍ତି ମୁଁ ତାକୁ ଗ୍ରହଣ କରୁଛି ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ ଅବସ୍ଥାରେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ପରବର୍ତ୍ତୀ କାର୍ଯ୍ୟପନ୍ଥା ଦେଖନ୍ତୁ ଯେଉଁମାନେ ସତ୍ୟ ପଥରେ ଚାଲନ୍ତି ସେ ଘଟଣା ବହୁଳ ହେଇଯାନ୍ତି ଆପଣ ଯଦି ଇତିହାସ ଖୋଲି ଦେଖିବେ ତାହେଲେ ଯେଉଁମାନେ ସତ୍ୟ ପଥରେ ଚାଲିଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ବହୁତ କଷ୍ଟ ସହିକି ଆଗକୁ ଯିବାକୁ ପଡ଼ିଛି ଏବଂ ତାଙ୍କ ବଳିଦାନରେ ପରବର୍ତ୍ତୀ ଅବସ୍ଥାରେ ସୁଫଳ ମିଳିଛି ସାରା ଭାରତବର୍ଷକୁ ତେଣୁ ମୁଁ ସେଥିରେ କୌଣସି ମତରେ ଚିନ୍ତାଗ୍ରସ୍ତ ନୁହଁ କିମ୍ବା ମୋର ଯେଉଁ ଷ୍ଟାଇଲ ଅଫ୍ ଫଙ୍କସନିଂ ଅଛି ସେଥିରୁ ତ୍ରୁଟି ବିଚ୍ୟୁତି କରିବି ଆପଣଙ୍କୁ ଲାଗୁଛି ଆପଣଙ୍କ ପରେ ଗୋଟେ ନୂଆ ଟ୍ରେଣ୍ଡ ଆରମ୍ଭ ହେଲା ସନ୍ତୁଷ୍ଟ ଅଛନ୍ତି ଏବଂ ଆପଣଙ୍କୁ ଅନୁସରଣ କରିବେ ମୁଁ ସେ କଂଗ୍ରେସ ରୁ ବହିଷ୍କୃତ ହେଲା ପରେ ଦଳ ବିଷୟରେ କିଛି କହିବା ଉଚିତ ମନେ କରିବି ମୁଁ ସେ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ଆଉ କହିବାକୁ ଉଚିତ ମନେ କରୁନାହିଁ ଯେତେବେଳେ ମୁଁ ଦଳ ଭିତରେ ଥିଲି ମୁଁ ଦଳ ବିଷୟରେ କହୁଥିଲି ଦଳରୁ ବହିଷ୍କୃତ ହେଲା ପରେ ଦଳ ବିଷୟରେ କହିବା ମୋର କୌଣସି ଅଧିକାର ନାହିଁ ଦିନ 8 ଦିନ ୟା ଭିତରେ ବିତିଗଲା ଗୋଟେ କି ସମୟ ଦିଅନ୍ତୁ ମୋତେ ଚିନ୍ତା କରିବା ପାଇଁ କିନ୍ତୁ ରାଜନୀତି କରିବି ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଲୋକଙ୍କ ସେବାରେ ନିଜକୁ ନିୟୋଜିତ କରିଛି ଉତ୍ସର୍ଗିତ କରିଛି ଶେଷ ନିଶ୍ୱାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କଟକ ସହରବାସୀଙ୍କର ଓଡ଼ିଶାର ସେବାକୁ ନିଜକୁ ନିୟୋଜିତ କରିବି ମୁଁ ଆଲୋଚନା କରିବି କ'ଣ ମତାମତ ଆସିବ ପୁଣି ଆପଣଙ୍କୁ ଜଣେଇବି ବିନା ଆପଣଙ୍କୁ ଜଣେଇକି ମୁଁ କ'ଣ କର୍ପୋରେସନ ଇଲେକ୍ସନ ଅଛି ଆପଣଙ୍କର କେମିତି ଦଳ ନିର୍ବାଚନରେ ଆପଣ କଂଗ୍ରେସର କର୍ପୋରେଟର ମାନେ ଅଛନ୍ତି କାହା ସାଙ୍ଗେ କିଛି ଆଲୋଚନା କରିନାହିଁ କରିବି ତାପରେ କଥା